देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। सुन ना, गिल्ली डंडा खेले जाबो का? आज मोर मूड ही ऑफ है वो, नहीं जाऊँ मैं खेले। कैसे करती है बहन तू, एक भी बार नहीं खेलती है। तू ना भारी चश्मा लगा के जा रही है, चश्मा। तो है ना, बहुत सेखी देथे बहिनी। तुमन ला का करना है? मैं सेखी देवं चाहे कुछु करंव, तुमन ला कुछ भी हक नहीं है, समझ गे ना बोले के। हमन ला कुछ नहीं करना है, हमर मोहल्ला ले बस आए जाए मत करे कर, समझ गे तहूँ हा? अच्छा हूँ जा, तुंहर मोहल्ला ले 100 घा जाहूँ, 100 घा आहूँ, बने नया नया कपड़ा पहिन के आहूँ, तुमन ला अउ जलवाहूँ, तुमन तो मोर से जलथा, मोला मालूम हे। ए सुन ना, हमन तोर लगन नहीं जलन, समझ गे ना? हमरो कना नवा नवा कपड़ा है, हमू मन पहिन के तोर गली ले गुजर सकथन, लेकिन हमन दिखाना नहीं चाहन। बता गुलाबो, हमन एखर कना ले जलबो, दू चिटई अस बंदर के साली कना ले। रह तो, मोर चश्मा ला उतारत हंव, तुमन ज्यादा बकवास करत हा, कुछ ज्यादा ही देर से होगे, देखत हंव तुमन ला। नहीं, कैसे कर लेबे? तोर चश्मा ला उतार लेबे त बता तो मोला। कब से होगे सिला एखर देखत हंव महूँ हा, अब एका मारबोच। तुमन मोला मारिहा, दू चिखला के लद्दी ले बोजाए हो, जाके देख के आवा अपन शकल ला, मारे वाले होवा। का? हमन ला ते दू चिखला के लद्दी बोले? अब तोला लेटावत हन हमन लद्दी म, देखबे कैसे लगत हे तोला। हाँ चल तो सिला, एला लद्दी म लेटा के देखात हन, काला कहिथे लद्दी, एला समझे म आ जाही आज। ले ना ले, काला कहिथे लद्दी, अब समझ म आ गे, ले अउ डुबाबो ले। मम्मी, इमन मोला चिखला म डुबावत हे। मम्मी, धर के चिखला म डुबावत हे मम्मी वो। ए ददा, छोड़ो, ओखर मम्मी कलावती आवत हे। का होगे मोर बेटी ला, काबर मारत हो तुमन दोनों के दोनों? ए ददा, त पहिली नहीं बताते, वो ओखर मम्मी आवत रहिसे कहिके, अब देख डरिस ना मोला मारत, मोला मारही त कैसे करहूँ, त तो भाग जाबे। मम्मी मन देख ना मोला कब से मारत रहिसे, अच्छा होइस तैं आ गे वो। कैसे तुमन दोनों के दोनों मोर बेटी ला मारत रहा? जाके बताओ तुंहर मम्मी ला मैं हा। मम्मी, इमन कब से मोला मारत रहिसे, अच्छा होइस तैं आ गे, इमन मोला चिखला लद्दी म गंदा कर देतिस। अउ अपन ह मारत रहे तो नहीं बतात हस, हमन मारत हन तो तोर मम्मी ला दिख गे, कैसे गुलाबो हमन मारत रहेन एला? हाँ, आंटी, कब से मारत रहिसे कि बतात रहिसे, हमन कुछु नहीं कहत रहेन, पूछ पहले ओखरे ले। मारत रहो नहीं तो का करत रहो? मैं नहीं देखत रहो का मोर बेटी ला मारत रहो कहिके चिखला म बोजावत रहो तुमन, मैं नहीं देखत हूँ? बहुत देर से होगे मम्मी, मैं इमन ला देखत रहो, मैं दुहूँ एक एक रापट इमन ला। ले ना जा, अच्छा एक झापड़ मारे हूँ, ज्यादा मोर कने मुंह चलाबे, एक झापड़ दुहूँ खींच के। मोला मार दिस, गुलाबो तो देखत खड़े हो जाओ। अच्छा मारिस हे मोर बेटी, अउ लगिहा ना तो इसने मार खिलवाहूँ तुमन ला। सेखी देथे तो एखर ए मतलब नहीं कि तुमन मारत जाहा ओला। कैसे तुंहर गली ले आही जाही नहीं का? सरकार खरीदे हे गली ला, तुमन थोड़ी ना खरीदे हव। कब ले होगे आंटी, तहूँ ला देखत हन, तोर बेटी भी ला देखत हन, कब ले होगे तुमन हमन ला लड़त हव? हमू मन अपन अम्मा ल बुला के आबो ना तो लड़ाई झगड़ा हो जाही, लेकिन हमन बुलावत नहीं हन। कैसे हमर अम्मा मन बीच में नहीं पड़त हे, ते बीच में पड़त हस। नहीं, कैसे कर ली तोर अम्मा ला बुला के लाबे त जा बुला के ला, महूँ देखत हंव मोर बेटी ला मारत हो तो नहीं तुमन। ओ कहीं भी सेखी देवा, हमन ला कोई मतलब नहीं है, हमर मोहल्ला में बस मत आवे, बता देथों, नहीं तो महूँ मारहूँ आंटी, त सोच ले रहिबे। तुंहर मोहल्ला ले आही जाही, तुंहर कना लागिहा त तब मारिहा, समझ गे ना? इसने मत मारिहा, समझा देथों तुमन ला, दूनों के दूनों अत्ती चटचटहीन हवा। हमन तो ओखर मोहल्ला में नहीं जान, हमन तो सेखी नहीं बतान, हमर मोहल्ला में आके काहे सेखी बनाथे? चलो, तहूँ इखर मोहल्ला में मत आबे, बता देथों तहूँ ला। अउ कैसे गुलाबो, तैं हा कैसे नहीं बचात रहे, मोला मारत रहिसे त देखत रहे खड़े होके। नहीं बहिनी, मैं ओखर अम्मा के सामने में कुछ बोलत नहीं रहे हूँ, लेकिन मैं बोलते हूँ, समझ गे ना? इसने मत करे कर बहिनी, तहूँ हा। देखे संग